अस्सलाम वालेकुम दोस्तों। अज असां वटि 6 क्लास जी साइंस है। उन जो टॉपिक नंबर जो चैप्टर नंबर 2 हो उन जा रियल टॉपिक जेके उहे पाण पढ़ंदासीं। सब खां पहिरीं सभिनी दोस्तनि खे चवंदुसि जेके नवां दोस्त आहिनि उहे असां चैनल खे सब्सक्राइब कनि ऐं बेल आइकन खे क्लिक कनि त जीअं असांजा वीडियोज़ तव्हां ते पहुची सघनि। असां PST ऐं GST जी प्रिपरेशन जे लाइ असां सीरीज़ वाइज़ जेको आहे सो वीडियोज़ अपलोड कयूं था। अॼु असांजो टॉपिक आहे टंग यानी ज़बान। टंग इज़ द सेंस ऑर्गेन फॉर टेस्ट। ज़बान शयुनि जी ज़ाइके महसूस करण जो उज़वो आहे। इट हैज़ रिसेप्टर्स व्हिच आर सेंसिटिव टू केमिकल प्रेजेंट इन फूड। सम ऑफ दीज टेस्ट रिसेप्टर्स आर also present on the roof of mouth. The receptors in tongue can taste 4 basic kinds of taste: salt, sweet, sour and bitter. यानी इनमें ब खाबरू मौजूद हूंदा आहिनि जेके खाधे जी शयुनि में मौजूद कीमियाई जेके शयुनि खे महसूस करे वठंदा आहिनि। के ज़ाइके महसूस करण वारा खाबरू वात जे अंदरि मथे पासे में हूंदा आहिनि ऐं ज़बान वारे खाबरू जी मिसाल ॾिसण ते उन बुनियादी जेके चइनि क़िस्मनि वारा आहिनि ज़ाइके वारा, जिन में लूणाठो आहे, मिठो आहे, खटो आहे ऐं कड़ो आहे। उन खां पोइ स्ट्रक्चर ऑफ टंग यानी ज़बान जी बनावट। तव्हां हिनखे ॾिसी सघो था हिते। द स्ट्रक्चर इज़ अ मस्क्यूलर ऑर्गेन। द रूफ surface of the tongue is due to the structure called papilla. In between the papillae, taste buds containing many taste receptors are present. Each of these taste receptors cells has hair-like structure. The hair-like structure is connected to sensory nerve that run to the brain. ज़बान जेका आहे मुश्किन जो ठहियल हिकु उज़वो आहे जेको माना ज़बान जो जेको खैरो मथाचरो आहे उन ते जेके दाणेदार बनावट करे हूंदो आहे। ऐं ॾिसो पई ज़बान जे दाणेदार मथाचरो ॾिसी सघो था तव्हां। हिननि दाणनि जे विच में ज़ाइके महसूस करण वारियूं जेके टेस्ट बर्ड्स ॻोथड़ियूं या ॻोढ़ियूं हूंदियूं आहिनि जिन में केतिरा ई ज़ाइके वारा खाबरू टेस्ट रिसेप्टर्स मौजूदु हूंदा आहिनि। हर हिकु ज़ाइके वारे खाबरू यानी घरड़ियुनि में वारनि जहिड़ियूं जेके सन्हड़ियूं बनावटूं स्ट्रक्चर्स मौजूदु हूंदियूं आहिनि। ही जेके आहिनि से वारनि जहिड़ियूं खाबरू घरड़नि में जेके बनावटूं आहिनि इहे महसूस कंदड़ तंत यानी सेंसरी नर्व सां ॻंढियल हूंदियूं आहिनि जेका सिधी दिमाग़ ॾांहुं वेंदी आहे। हाणे हीअ ज़बान जी स्ट्रक्चर तव्हां ॾिसी सघो था हिते। हीअ जेके नंढियूं नंढियूं इहे टेस्ट बर्ड्स आहिनि, पोइ हीअ सन्हड़ा धागनि जहिड़ा वञनि पिया, नर्व फाइबर आहे, सेंसरी सेल आहे, हेयर इमर्जिंग इनटू सेलिया ही तव्हां स्ट्रक्चर ॾिसी सघो था। उनखां पोइ हाउ डज़ द टंग फंक्शन टू प्रोसेस स्टिमुली यानी ज़बान कंहिं ज़ाइके वारे तहरक ते कीअं थी अमल करे। When chemicals in food come in connected with the receptor cells in the taste buds, an electrical signal is transmitted to the brain via the sensory nerve. जॾहिं खाधे वारियूं जेके कीमियाई शयूं जेके ज़ाइके वारनि ॻोढ़नि में मौजूदु खाबरू सेलनि ताईं पहुचनि थियूं त बरक़ी इशारा महसूस कंदड़ तंत ज़रिए दिमाग़ ताईं पहुची वञनि थियूं ऐं पोइ दिमाग़ ई उन्हनि खे जेको आहे सो महसूस करे वठंदो आहे, सम्झी वठंदो आहे। नेक्स्ट टॉपिक अवर स्किन चमड़ी आहे। हाणे स्किन हैज़ रिसेप्टर्स सेंसिटिव to touch, temperature, pain and pressure. Thus it sensitive touch or connect pressure, pain and hotness or coldness. चमड़ी में वरी अहिड़ा खाबरू मौजूदु हूंदा आहिनि जेके छुहण, गर्मी पद, सूर ऐं दॿाउ खे महसूस करे वठंदा आहिनि। तंहिं करे चमड़ी छुहण या तालक यानी टच ऑफ आर कनेक्ट दॿाउ, सूर, गर्मी ऐं सर्दी महसूस करे वठंदी आहे। स्ट्रक्चर ऑफ स्किन आहे। द आउटर लेयर ऑफ स्किन is very thin epidermis. Under the epidermis is a layer called dermis, and dermis contains structure that detect specific stimuli. Inside the dermis there are sense receptors that can sense pain, heat and cold and are sensitive to light and touch. चमड़ी जो
बिल्कुलु जेको ॿाहिरियों तमामु सनड़ो हूंदो आहे, हिनखे एपीडर्म्स चई सघिजे थो, पाण चवंदा आहियूं एपीडर्म्स यानी चमड़ी पोश। एपीडर्म्स जे हेठां वरी ॿियो तह आहे जंहिंखे ड्रम्स चयो वेंदो आहे। ड्रम्स में केतिरियूं ई बनावटूं मौजूदु हूंदियूं आहिनि जेके ख़ासि तहरकनि खे महसूसु कंदियूं आहिनि। ड्रम्स जे अंदरां हसास ख़ाबरू मौजूदु हूंदा आहिनि जेके दर्द या सूर, तकलीफ़, गर्मी, सर्दी, छुहण ऐं रोशनी खे महसूसु करे वठंदा आहिनि। उन खां पोइ सेंस ऑर्गन इन द स्किन यानी चमड़ी जा महसूसु कंदड़ जेके उज़व आहिनि उहे तव्हांखे ॾेखारिया, इहे हथु पियो आहे तव्हांजो। हाणे ॿाहिरियों एपीडर्म्स आहे, पोइ ड्रम्स आहे, पोइ हेपोड्रम्स आहे। चमड़ी जा ही टे तह आहिनि, एपीडर्म्स, ड्रम्स एंड हेपोड्रम्स। हाणे हिन में दॿाउ महसूसु कंदड़, दर्द महसूसु कंदड़, छुहण जो कमु कनि था, थर्मो ख़ाबरू आहिनि। हिन में थर्मो जेके आहिनि रिसेप्टर्स मौजूदु आहिनि, हीट या कोल्ड सर्द गरम खे, ऐं हुन खां पोइ टच छुहण खे आहे, सूर आहे, न्यूसप्रेसेंस पेन आहे, ऐं प्रेशर खे महसूसु कंदड़ इहे शयूं मौजूदु आहिनि। त इहो स्ट्रक्चर आहे चमड़ी जी। हुन खां पोइ लास्ट टॉपिक आहे हाउ डज़ द स्किन फंक्शन टू प्रोसेस स्टिमुली, यानी चमड़ी तहरक कीअं थी महसूसु करे। द रिसेप्टर्स इन द स्किन आर connected view sensory nerves neurons to the brain. When a receptors is stimulated, electrical signals are sent via these neurons to the brain. चमड़ी वारा ख़ाबरू सेल हसास तंती घरनि जे ज़रिए दिमाग़ मगज़ सां मिलियल हूंदा आहिनि। जॾहिं बि को ख़ाबरू मुतहरिक थींदो यानी तहरक में ईंदो आहे त बरकी इशारा न्यूरॉन्स जे वसीले जेको आहे दिमाग़ ताईं पहुचनि। इहे न्यूरॉन्स ई हूंदा आहिनि जेके नंढी वॾी ख़बर असांजे दिमाग़ ताईं पहुचाइनि था। हिते असांजो जेको टॉपिक आहे बल्कि चैप्टर आहे उहो असांजो कंप्लीट थिए थो। ही कुझु रिव्यू क्वेश्चन आहिनि, इहे तव्हां ॾिसी सघो था।